ए भौजी मिस काल मारी के हो यारवा बोलवलस अनहारी में हो। ए भौजी मिस काल मारी के हो यारवा बोलवलस अनहारी में हो। रात के आयल बचामक कमरिया में ले गोइल ए भौजी ले गोइल भौजी ले गोइल यारवा रहरिया में कल के लागल बदागी घघरिया में। भौजी ले गोइल यारवा रहरिया में कल के लागल बदागी घघरिया में। कहली बहुत की लगी माई बोले रहे खखुआ लगल हाली हाली खोले। कहली बहुत की लगी माई बोले रहे खखुआ लगल हाली हाली खोले। रात भले के मजा छोड़लस भरा हरिये में ले गोइल ए भौजी ले गोइल भौजी ले गोइल यारवा रहरिया में कल के लागल बदगी घघरिया में। भौजी ले गोइल यारवा रहरिया में कल के लागल बदगी घघरिया में। सागर समीर जदी जनिहे कर तूत के करिहे ब्लॉक नंबर हमारा से रूठ के। भारती राकेश जदी जनिहे कर तूत के करिहे ब्लॉक नंबर हमारा से रूठ के। अमित मांगेला चुम्मा डहरिया में ले गोइल ए भौजी ले भौजी ले गोइल यारवा रहरिया में कल के लागल बदगी घघरिया में। भौजी ले गोइल यारवा रहरिया में कल के लागल बदगी